न तो पान बंगाली पानर माँ विवाह बेले पुओ जन्म रावण जेते बेले चुरी करी अंगद जन्म हो ढोलकी राइड जे कहबे हां हां सखा आर गुडे आगे पतरी थिले जे लक्ष्मी ठाकुरानी काहे की बालीबंधा हमर गुडे रतनाली ए बाबू हमें पूरा राइट बोली कर हेले कहि पारमा का पूरा राइट बोली कहि पारमा नहीं पचारिला प्रश्न ब्रह्मांड को अगोचर सखा हां सब प्रश्न आंसर दे पारमा बोली गुडे कथा नहि बेस बेस केनता हिचे हां हां ई समझ रे भगवान विष्णु कहतन देव की को मां का बोली कर कहत मागो तर घर बरु जन्म घेबी गो जन्म घेमी मागो तुम सकन सके विनाशी भी गो मुई विनाशी भी भगवान विष्णु कहतन को देव की तोर गर्भरे निश्चय में जन्म हेमी আর সে দুষ্ট কংস মারমি বলছ সখা দেব কি চুটাটাকে ভবতী আচ্ছা আচ্ছা যেতে বেলা 10 মাস সম্পূর্ণ হইছে বিন্দু স্বরূপরে ভগবান বিষ্ণু আসি গুটি বালক রূপ হইছে আচ্ছা আচ্ছা সখা যেতে বেলা তম্বা খপরারে বসুদেব গুপ্তরে ছাড়ি করে পলে আইছে কেন ছাড়িছে কেনে গোপপুরে সে গোপপুরে কৃষ্ণ ভগবানকে কে পালিছে যশোদা মা এ মা গো মা মোর যশোদা মা আঠারে এ করি অছু যেতে গুণ ছাড়ি দেবি না গুলা গুলা পড়ছা সখা হ্যাঁ এ মা গো মা মোর যশোদা মা করি অছু যেতে গুণ যুগে যুগে মুখী মাসকে জন্ম খেলে যুগে যুগে মুখী মাসকে জন্ম খেলে গোসকে জন্ম খেলে সখা ই ধরণী পৃষ্ঠরে মা 10 মাস গর্ভে ধরি জন্ম করে দিয়েছে সে মাকে 100 থর বি ধরণী পৃষ্ঠরে জন্ম খেলে তার ঋণ কেবে সুঝি নি পারে সুঝি নে পারু সখা হেলে কলি যুগে গুটে গুটে অছ সুঝি দউছন কেনতা করছে সুজি দউছ কেনতা কর গানা বুড়া মা বুয়া যদি বুড়া বুড়ি হেলা বলে নেই করে ছাড়ি দউ বৃদ্ধাশ্রম রে মুক্তি পাই গলু জনম করবাটা সুদ পড়ে যাবে সখা আর যুগে যুগে মুঙ্গি মাসকে জন্ম খেলে মাগো সুজি নেই পারে তোর ঋণ মাগো সুজি নেই পারে তোর ঋণ মাগো মা মোর যশোদা মা করি অছু যেতে গুণ সখা 100 থর বি জন্ম খেলে সে মা যশোদার সে মোর গর্ভধারীর মার ঋণ কেবে সুঝি নিবা কাহালাই জানিস না কাহলা দে আরে দেবকী মা মতে বলা জনম মাগো যশোদা মতে গলু পালন উদরে সুই মতে সুখারে সুয়ালু কে বিন্দু উদরে সুই মতে সুখারে সুয়ালু মা সুখারে সখা মাগো ধন্য ধন্য তোর জীবন এ মাগো ধন্য ধন্য তোর জীবন আচ্ছা মাগো মা মোর যশোদা মা করি অছু যেতে গুণ
মাগো যশোদা পূর্বে তপস্যা কলু শ্রী জগন্নাথଙ୍କୁ কোলে ধরিলু তোমা কোলে ধরিলু তোর পদে শরণ মা তোর পদে জড়ানো সখা সে মোর মাকে আমি 100 থর বি ধরণী পৃষ্ঠরে জন্ম হেলে তার ঋণ কেবে সুঝিনি পারু আর খাবাকে যদি মুঠে দেমা ভলসে মা বাবাকে দেইনি পারু সে মাকে কানা দরকার মা গো চান্দল করে নিবেদন মা গো চান্দল করে নিবেদন মা গো মা মোর যশোদা মা করিয়াছি যেতে গুণ সখা से माँ बापा के कली जुगे में चिन्ह नहीं पारुछु से कृष्ण भगवान को पपुरे बढ़ले अष्टपथ के मायले मथुरा रे कंस के मायले इ महाभारत युद्ध कले निजर वंश के कोकुआ पखिटी जन्म करी कर ध्वंस करी देले इ कली जुगे बड़ देउले बसिछन बड़ देउले बसिछन आर का करूछन बड़ देउले बसि करी जेते बेले पृथ्वी के देखी दउछन महा अत्याचार पाप हो अच्छा जगन्नाथ भगवान का बोलू छो ई कली जुग गेला अत्याचारी क्या बात ए कली जुग गेला अत्याचारी ए कली जुग गेला अत्याचारी रे ई कली गा जाऊ छे सरी सखा इ कली जुगर आयस 4,32,000 हेले पृथ्वी रे जते बेले महा अत्याचार पाप होउचे जे तार आयस 2 लाख के भी यार पहुंची नहीं पारे मनीष मान कर आयस 120 वर्ष बेस इ पृथ्वी रे जते बेले महा पाप अर्जन करूछु 60 वर्ष तक भी नहीं पहुंच पारे 60 वर्ष हां 20 रु 30 वर्ष तक नहीं जीवा सखा अधिक पाप हे गला परे केन एक्सीडेंट हेगर मरि जन 20 खाइ कर मरि जन उचके हेगर मरि जन बो कालर बेले जगत काला को केबा सामरथ सखा मोर पो हेथन के नहीं दिखले एक्सीडेंट नहीं हेथि हे पिंटू संगे संग हेला जे गणेशर मला बोलबे तेनु करी जगन्नाथ भगवान कहिछ ई कली जुग गेला अत्याचारी कली जुग गेला अत्याचारी रे ई कली गा जाऊ छे सरी सखा कली जुग जते बेला सरी जाऊ छे गणेशर तोर आयस भी कमी आउछे कमी नहीं जीवा का तुई धीरे केनता हेबू हुई ए दिने जीबू रे घरु बाहारी नहीं वो तू वाला घरे न अछु ई घर रहमी बोलू छु हां ए दिने जीबू रे घरु बाहारी रे कली गा जाऊ छे सरी ए कली जुग गेला अत्याचारी रे कली गा जाऊ छे सरी कली जुगे कहीं की अत्याचार पाप होउचे ए अरे केने दुखे तोर मा जन्म कोला ताके नहीं पारलु चिनी ई बस कोला बेले मन जानी मुठे ने देउ छुअरन पानी अरे केते दुखे तोर मा जन्म कोला ताके नहीं पारलु चिनी बस गला बेले मुंडानी मुठे ने देउ छुअरन पानी सखा केड़े दुखे तोर मा जन्म कोला ताके नहीं पारलु चिनी बयस गला बेले मुंडानी मुठे नहीं देउ छुअरन पानी
আমি ছোট ଥିଲେ মা বাপা কুরকুরি খাইবু হ্যাঁ বিস্কুট খাইবু আমি গো 5 টঙ্কিটে মাগলে 10 টাকা দেমা আর যাবো লক্ষ্মী পূজা হতে খাইकर ফলে আবু বলে আবন সে মা বাবা যদি বুড়া বুড়ি হয়ে যাবে হ্যাঁ হ্যাঁ ওরে বাজার কে যাউছু রে বাবু हमका জিনিস আন দেবু রে ভাত দুইটা খাইনি বলে কাঁ বলছন কহ তো का बोलबो कालीर हॉस्पिटल के नहीं थी जे शुगर दंडिस कांगड़ा जे कितनी के बीमार भारी के और खाइबा लगे मरी जुछे तोर लगे होय ना तुन सागान दे जे खाइबो और हगबु जे एडकी सुंदरी महारी पे बिहाई के तोर हगलाटा पकाबा का बोलबा हां हां गाधरा घाटे बह कां बोलबा का बोलबा कपड़ा टिके टिके बुढ़ा बुढ़ी ता काचू थिबा हां हे हगला एड़े दुखर कथा हां हां ए ओमकार मा हां मोर सासु ससुर कपड़ा काटी के मोर दिन पड़े गला न पठे पर मरी जाता इनो नहीं पड़े जे पारते बोल हां मरी जाता पर बुढ़ा है ना गोला बेल के बोलबा निजर मां बाप के कथा कहबे सेते लाई कहि जे अरे मां के ती मारो रे सास के ती धरो सखा अरे मां के ती मारो रे सास के ती धरो आर का बोली कर कहि जे ई भाबर चलो प्रीति करी बोले नहीं पारू केनता केनता दंड ज्ञानी है कि परे तुई का हला जी का हला रे मां के मारो बोलू सास के भी धरो बोलू हे चलो भाईवर संगे प्रीति करी गारू बहरे बजा रे सखा मां के मारो सास के धरो बेस बेस भाबर संगे प्रीति करो हां केनता कर मां बोले के जानिस मां बोले तो मां जन्म करछे मां इ तोर मन मां मन इ मन के जदी मारी देबू ढूल उतराबा गणेश्वर कहीं गला बोले हे बंद है गोपू थिबा मोबाइल रे होय बंधा को बंधर संगे केनता सुरे बंद बोलती सखा मां के मारो इ आंख दुईटा जेते बेले अछु जे महागर्व करूछु बोले आग के फुटे देमी तोते आंख के फुटा नहीं बोलबा काल के ढुलिया दे अनबो मोर आग के फुटे दे काल के नुआ ढुलिया दे नहीं सखा हां मन पवन को एकत्र करी जीव को परम पास आवरी ए तुई तोरे चाली गला बेल के केते लटका लगो छ जे मते जोना तोते जोना नहीं हवा कि महाप्रभु भगवान लोग तोर पछा पछा केंद्र जे सखा मुई जेते पाप बोले भी छड़वा बोले भी तोर पछा केंद्र जना आया इ मन के मारो हां सास के धरो हां शास्त्र अनुसार चल चल में इनु यार के चल में आया नमस्कार बोले था सखा भावर संग प्रीति करो हां भाईवर संगे केंदा कर प्रीति करबो कह इ समस्त को भाव कहा जाय छै पिंटू भी भाव सखा इ जेते आमर मनुष्य जाति जन्म हेज सत कथा पदे जदि कहि पारबो जर आत्मा रे तो तू केबे सदनी कहू मैं जानि छी केबे सत नहीं कह 100 पद जदि कथा कहबो 98 पद मिच कहू छी हां हां सखा 100 पद सत कहला 98 पद मिच कहसे सत्य शांति दया क्षमा चारि जुगर महिमा तोर आत्मा रे सत्यटा थौ हौ जदि सत्य नहीं कहि पारुछु शांति तोर आत्मा रे थौ काना के यार शांति रहबा जेन उजन डाकुटे आनी छु जे बुही बुही मोरी सखा हां जदि तोर आत्मा के शांति नहीं करि पारुछु जोड़े के दया टिके करि था हां और दया जदि तोर आत्मा रे नहीं न हां जोड़े के क्षमा टिके देई था काल के ढुलिया आनबु जे केंदा केंदा हां एंता कर उजन भाषण काठर ढुल फेर बनामी बोलছি काठर ढुल बोलगती हेबु गणेशर केभे काठ ढोल नहीं बजेबू सखा सेथिल लागे कहिजे अरे मां के ती मारो सास के ती धरो सास के ती धरो सास के ती धरो ए भावर संगे चलो प्रीति करी रे कली गाऊ गाऊ से सरी ए दिने जीबू रे घरु बाहरी रे कली ई कली गा जाऊ से माँ बापा भाई दाई के कहाना जे भूलू छो जानी छो अरे नहीं मानी बे पुए पिता मातर बोलो महाजी चाहेला कालो और बाबाई के ती
তুই ভুলি যাবু বাবু পকেই দেবা মায়া জাল আর নেবে নিবে পুয়ে পিতা মাতার বলো মাঝি ডাকে না কালো বাবাইকে তুই ভুলি যাবু বাবু পকেই দেবা মায়া জাল সখা নেই মানিবে পুয়ে পিতা মাতার বলো মাঝি ডাকে কালো শাশ শ্বশুরকে তুই ভুলি যাবু মা বাবাকে তুই ভুলি যাবু বাবু পকেই দেবা মজা জালো মায়া জাল মাইকিনার ভাই যদি আসু থিবা হ্যাঁ আগো আগো বাবুর বাপ হ্যাঁ তোতে নেই কহবার বেড়া কেনতা আছে দিনে শুননি কি আর পারে আগো বলছু মোর ভাই কাঁ হেলা যে ভে চিকেন বিলকুল নি খাবার কেনতা হে থকে যাতো বলে মটন টিকে হেলে নেই আন দে তো আজ শনিবার দিনটা মারি দিবে কিনি রে সখা আর মুনসর ভাই যদি কটক রে কি বরমপুর রে থিবা কি তামিলনাড়ু আসু থিলে তামিলনাড়ুর বহি ধরা এই মোর ভাই আউছে ফল তুন শাক টিকে রান বলে হ্যাঁ কাঁ বলছন কহ কা বলবা তুন শাক কিছু নেই না হে পাতার ঘটা বি টিকে রে বি চলি যাবা বলে হ্যাঁ পাতর ঘোড়া করে পুড়ে দিয়ে খাবানো খালে খাবানো হলে তো মহা বলবা সেতির লাগে কইছে হ্যাঁ। এ আরে মুড়া মন আত্মাকে তুই চিহ্ন আত্মাকে তুই চিহ্ন আত্মাকে তুই চিহ্ন ভাগবতরে জগন্নাথ দাস কবি লিখি দিয়েছে কা বলি লেখলা আত্মাকে ন চিহ্ন রে অন্ধ হ্যাঁ তুই কাহু জানিবু